बाबू, बाबू। हाँ बेटी। ले पकड़ तेरा झोला। झोला? इतने दिन का था तेरा दाणा पाणी आड़ै। अर इब लिकड़ जा। लिकड़ जाऊं? तो बेटी मैं जाऊंगा कित? कित जा म्हारै लेखै है? कितै कुएं जोहड़ में जाकै पड़ जा, कितै रेल के नीचे कट जा। आए, बूढ़ा आदमी तै न्यू बोल्या करै, तेरे बाप तै भी न्यू बोलै है तू। बाप तै जाण की जरूरत नहीं है, अपणी औकात में रह, आई समझ में? अरे, खड़्या खड़्या के सुणन लाग रह्या तू? सही कहा बाबू यार, गलत भी के कहण लाग रही है। तो मेरा कसूर के है, कर के दिया मन्नै? हाँ, तो किमे तू करता ए तो कोनी। तन्नै तो साबत दिन खाण खाण नै चाहिए, पड़्या रह खाट पे, ले कदे 10 ओकटी, कदे 20 ओकटी। इब रपिये दे दे, तंबाकू ले आऊं, मेरी दवाई सिमट रही है, म्हारे बस की कोन्या। ये जोड़ा कोन्या तो क्या, जा बाबू। आए बेटी, 2-3 दिन में छिक लिए थम। छिक लिए ना, काट गई। कितना कोटा? तेरे तो रोज के ड्रामे हो गए। ले रे खाट पकड़ ले है, रोज तीसरे दिन डॉक्टर घर आया रहे है। तो मैं जाण करके बीमार होऊं के? तो बाबू मैं एकला ही जाम राख्या हूँ, बजरंग भी तो है, उसकै रह ल्यो। वाह भाई वाह, वो तेरा नाम ले दे है, तू उसका नाम ले दे है। मैं कित जाऊं भाई? बाबू, मन्नै कोनी बेरा कित जाओ कित नी। सीधी भाषा में स्यामी रास्ता दिखण लाग रहा है अर अपणा रास्ता नाप जा। अच्छी बात कोनी थारी, बूढ़ा थमनै भी होणा है। कोई बात नहीं, बस हम जवान सां, आगे की आगे देख लेंगे। इब्बे किसने देख्या? जाऊं भाई? ओहो, इब के माला घालणा बाबू, आरती तार के भेजां अक टिक्का करूं? जाता क्यों ना? अरे वो थारी ओकटी ले जियो, गेट पर धरी है। छाती पे पड़्या रह सांप की ढाळा। ठीक सै, इब गया। या तेरी इसी तिसी हो रही है, जो आड़ै आके पड़्या यो। शुरू में ना नाट जा, कित तम राखो अपणे बाप नै। तो बड्डा बेटा हूँ, हक बणै है मेरा भी। हक उनका भी बणै है, वो भी पैदा कर राख्या है, एक तू पैदा ना हो रह्या। ठीक सै। ओहो, मैं तो भतेरी मानूं हूँ, जब यो घर डट रह्या है, ना खंड मंड हो जा। भाई रे मेरे तो लाड ताऊ। करणी। हाँ भाई। तेरा तो रोजाना काम हो गया। इस झोला नै ठा ले रोटी नै। कुआ तो नून अर कुआ नून नै। फिर के करूं भाई, डिम्पल की बहू नै धक्के मार दिए, बजरंग कान जाऊं हूँ। 2 दिन पाछे वा धक्के मार देगी, फिर कित उड़ जाएगा? तू घर का मौजूद आदमी सै, सोच समझ ले। एक तो तन्नै अर एक इन्नै किते ठिकाणा दे ले। ना, बजरंग इसा कोनी। उससे कौन भाई सै, बजरंग इसा क्यां तै कोनी? अरे वो डिम्पल तो सारी बहू की मानै है। अरे वो भी न्यूए करदा पावैगा। ठीक सै, बाहर का आदमी किम्मे दिखा करै, भीतर तै किम्मे पाया करै। गरज गरज के होया करै सब। तो बेटा औलाद तो औलाद ए हो है, वो रोटी नहीं देंगे तो कौन देगा? न्यू कर, वो मंदिर देख ले, अपणा मांगिए अर खाइए, जय राम जी की। ठीक सै, तेरा बुढ़ापा कट जाएगा, नहीं तेरा ना धक्क्यां गेली सांस लिकड़ैगा बाहर। ठीक सै भाई, जितने दिन टाइम पास होगा उतने दिन कर लूंगा, पाछे की पाछे सोचूंगा। हो लिया तेरा टाइम पास है, ये तो कौन को बस सांझ तड़का बगा तेरा, लोग फलाणा मर गया। अरे यो काम हो जा तो न्याले हो जाऊं, पैंडा छूट जा। अच्छा, पर एक बताऊं, दुखी होके मरेगा तू, दुखी, गारंटी देता हूँ। क्यों भाई? सुख तै कोनी मरै। मन्नै के खोट्टे कर राखे हैं? खोट्यां की कोनी कहंदा, खोट्टे तो तेरी औलाद करण लाग री तेरे गेली। ठीक सै भाई। तन्नै तो अच्छा करया था, पर ये तो कोनी करते। करेगा वो भरेगा भाई संदीप। न्यू करै, चल मंदिर में छोड़ आऊंगा तन्नै मैं। बड़ा बढ़िया सेवा होवै, पांच चार और रहवैं हैं, अपणा झाड़ू पोछा मार दिए अर दो टाइम के सुथरे टूक मिल जाएंगे तन्नै। अर बढ़िया बाबा रहवै, न्यू कोनी हो करै। क्यों जाऊंगा मंदिर में, मेरा छोरा रहा, वो रोटी देगा। खा ले तो परोंठे, बनवा लिया हलवा, जब पाली की ढाल सेवा करेंगे तेरी। तेरी बात में कोनी आऊं। सुणै के? सुणूं तो हूँ, जे किमे बता दोगे तो। चल बाबू आ रहा है, उस खातर रोटी पो दे। ईब तो गए थे परसों परले दिन, फिर तो आ गए। कोनी उड़ै रहो, आड़ै रहो अपणे कानी, चल। तो उन कानी भी खा के आ सकै था रोटी तो, के भूखा ही मरता आया है जमा। तो 11 बज रहे हैं, रोटी का टाइम हो रहा, और कै बजे खागा? तम थारे भाई नै क्यों ना समझाते? बाप तो उसका भी होगा, ध्यान कोनी राख सकता? के 10 दिन भी ना राख्या गया वो? भाई की गलती कोनी, कोनी चालती बेचारे की। हाँ, तमे तो हो, जब मेरे पे हुक्म चला ल्यो ना, मैं भी उसके जिसी बन जाऊँ ना, बेरा तो जब लागे तमने। किमे घणी नहीं बोले है? मैं घणी भी बोलूँ हूँ, राह की बात कह दी तो भुंडी भी मैं लागू हूँ। के बात? तेरा जी कतरावै रोटी कोनी देणी, बाबू ने रोटी दूं किस तरह? मेरा क्यों जी कतरावैगा? जे इतनी ए वो है तो याड़े रह लेगा। क्यां नै दो दिन आड़े, दो दिन उड़े, बिरान माटी अपनी भी करवा रहा, म्हारी भी कर रहा। तो आड़े काय पर रह लिया, राख्या कित नै, लेर जिबे काढ दे है। उससे का जी ना लागता, मेरा नाम बदनाम करने की जरूरत ना सै, समझ गए? उसका जी ना लगता, चल आगे नै हो ले, करै बकवास। चाह की कह दे तो बाबू बनाऊंगी 2 घंटे पाछे, दूध कोनी इब्बे। तो भूखा ए मरे जा, उसके आगे पाछे डोले जाऊं। मन्ने तो इस बात का पहले ही बेरा था कि यो छापा मेरे ही लागणा सै। हाँ, तन्ने तो लागेगा भाई, काम करदी रहवै है। Our new कर, तू जाके चून चान भे ले, सब्जी तो ले आऊं। लिया सब्जी। बता, अपनी तो हमने बणा ए ना ली थी अर खा भी ली थी, ये भी बुड्ढे ती न्यारे चूल्हे पाथू। देख क्यूकर जच के बैठा है, शर्म तो ना आती होगी तने? तो बेटी कित जाऊं, धक्के मार दियो डिम्पल की बहू ने। फिर के बात, राजी होके गया भी तो था, रह लेता उड़े। फिर यो भी तो मेरा बेटा ए है। हाँ, म्हारी छाती भर ले तू तो, तने दे जाऊं पो पो के, जब तो तू राजी सै। तो बेटी मैं के हलवा मांगू हूँ, दो रोटी तो खाऊं हूँ। अरे एक बाप अपनी औलाद ते आस कोनी राख सकदा के, के बूढ़ा बाप की सेवा कोनी होवे? म्हारे पे कोन्या होवे, अर ना म्हारे तै आस राखे, तेरे तै बना के दे दे ना, तेरे वो भी हजम ना होवे, फिर तू छेचरबाजी छाटेगा। मैं तो किमे ना छेचर करदा, चाहे मन्ने चटनी रोटी दे दो। डट जा, जे चटनी रोटी गेल खाणी होता ना तो वो ही राख लेते तने, उड़े रह लेता चैन तै। क्यां नै अपना टंडी टीरा ठा के आड़ै आवै रे। हाय, फिर तो ज्यादा तो उसने सुना दी। अरे तू सुनाण लागी। मैं तो सुनाती कोनी, अपने दुखड़े गाऊं सूं, जीण दे हमने अर खुद भी जी ले। तो मैं कौन सा कुआं में पड़ूं जाके? चाहे म्हारे लेखे किते मर जा, समझ गया? ठीक सै बेटी। इब नू बता दे के खाओगा, फिर बिना बात अपने बेटे की शिकायत करा कि किमे ना दिया मेरे तै। बेटी, जो बना रखा वो लिया। किमे ना बना रखा, कहता तो आग लगा ले। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुनो के? हाँ। मैं न्यू कहूँ थी, माँ की तबीयत खराब, मैं उड़े जा के आऊंगी एक बार। के बात है, आज एकदम खराब होगी? कल तो जमा सही थी, बात हुई थी रे। तो फिर ये फोन आया, इब मेरी बात हुई है, मैं कहने लग बुखार हो रहा है, मानते क्यां तै कोन्या? मेरी बात सुन, मन्ने सारा बेरा, तेरा बाबू आ गया ना आड़े, जा तो भाजा तू। अच्छा, मतलब थारा बाप थारा, म्हारा कुछ नहीं? मेरी माँ किमे कोन लागती के थारी? उसकी मेर ले लिया करो। के बीमार सै, कोई संभालणिया कोना, चली जाना ना। तन्ने कोन जाणा, मन्ने कह दी बस ले। क्यों ना जाणा, मैं तो अच्छी जाऊंगी, और रोक के देख लियो, बेरा भी ना लेण जा सकती इब। मेरी बात सुन, तोड़ा नू भुंडा लागेगा, आंदी भाज ले है। सुन लिया कर मेरी कुआ। 2 महीने हो गए मन्ने घरां जाई ने। तो तड़कै उल्टी आ जी फिर जाके ने, ठीक सै? देखूंगी, हो तो माँ का आराम हो गया तो आ जाऊंगी, ना तो मैं किमे ना कहती। यो किधर दिया, ठा के चा बना तावली ही। धोणा है यो, धो के ल्याऊं थी, तमने मेरा दिमाग खराब कर दिया। दिमाग खराब तो म्हारा हो रहा है, तेरा क्या होता? ठीक सै तो संभाल लियो अपने बाप ने। हाय छोरी, या तेरी अच्छी बात सै? तो बाबू, इसमें मन्ने के गलत कर दिया? माँ, तू ये बता, मैं घर नै आगी, मन्ने गलत कर दिया? अर तन्ने तो मेरे ते कह रखी है, बुड्ढा आवे जब आ जाया कर अपना झोला झंडी ठा के ना, आपे ना जाओगा दुखी होंदा। फिर सही कहूँ हूँ मैं तो, हमने ठेका ठा रखा है, वो बड्डा कहना रहे, तू उड़ै क्यों ना गड्या रहे, वो आड़ै धरणा टेक ले तेरे धोरै। अर हक भी उससे का बणा बाबू, बड्डा है वो ए रखेगा, हम क्यों रखें? ये मन्ने बता रखी है तेरे ती, जब भी वो घर में आवे, तू डटे ना करे। क्यां तै माँ, वो के उसने जाम कोन राख्या? अक्सर उसका हक सै बड्डा बड्डा का ए। अच्छी शिक्षा तो देण तै गई, उल्टी पट्टी और पढ़ाण लाग रही सै इसने। किने समझाण लाग रहा बेटा? या कोन्या राजी इसका घर बसवा के। अरे बूढ़ा बूढ़ी की सेवा करनी चाहिए। कोई मेरे गैल नू करण लाग जा फेर, अरे तेरे भी बहू आ रही सै। बाबू, तमे मन्ने इस घर में देख कर राजी कोन्या, किसी में आ जाऊं। अच्छा, उसकी पेंसिल खत्म हो जावे, जब बढ़ा जाओ म्हारी कहने, जब उधर रपिया हो ना, भटके भी कोनी वो तो। फिर उसके रपियां पे जियो हो, अक उसके रपियां पे थारा काम चालै सै, तन्ने शर्म आणी चाहिए बेटा। भगवान ने हाथ पां दे रखे सै, वे तेरे धर्म के माँ बाप सै, उनकी सेवा पाणी कर लिया करे। इसे माँ बापां नै चूल्हां में देवै, जब इनका काम में ना आवै वो, हांडे जावै झोले नै ठाए। माँ के उसकी न्यूए गई है, माँ भी अपणी आई में गई है। नैना, तू फालतू ना बोले, रासर की बात तो कही जागी। माँ मेरे लेवे जब इतनी बोल रही है तू। भाभी डट जा, इबे मेरे माँ बाबू जीवे है, कोना लेके जाती तेरे पे दो सूट, के सिर पे चढ़ के बोले है। नैना, मैं सूट देण की माड़ी कोना, मैं तो न्यू कहूँ, अपणा घर बसा ले, उसे में भलाई है। ए, ये चौधर के फार्म भरण नै तो रहण दे, अर छोरी नै चा पाणी प्या दे किमे, जा, आगे नै हो ले, किसनै कही थी तेरे तै बीच में यो? स्याणी, तू जा भीतर, तन्नै बेरा होणा चाहिए, इस घर में आच्छी की कोई कदर कोनी। तो फिर एक काम मैं भी करूँ स्याणा, जो काम नैना अपणे सासू ससुरा गेल्यां कर रही है ना, वो एक काम एक बार मैं भी करके दिखा दूँ, इसकै आप्पे अक्कल लाग जाएगी। हाँ, यो काम और करण लाग जा, इसे कसर रह रही थी, तू भी खड़ा खड़ा देखण लाग रहा, शर्म तो ना आती होगी तन्नै? शर्म के आवै थी? यो आप तो घणी आवै है, जिबे चुप चाले बैठे हाँ। अपणी बन्नो नै संभाल ले, ना इन्हें भीतर लेके बड़ जा ना कि बस ए, बहुत होगी है तेरी, तेरे तै बड्डी सै, शर्म ना ले किमे। तो क्यूकर बोले वा? सही कहण लाग रही है, जब म्हारी जामी ओड़ नू करण लाग रही है, या तो फिर ब्याही ओड़ सै। तो के बात होगी, बोल खरीदेगी हमनै, हम इसका ससुराल काम कोनी करदे? ए, जा बेटा, बना ले तू चा। अरे वो तो काम का ही कोन्या, ना दो रोटियों की दूभर है के मेरे? यो जमा गुलाम हो रहा है। गुलाम कोई ना हो रहा, पर रासर की बात करया करे। ओ बूढ़ी हो रही सै। राखी जांदी हो तो राख लियो, ना नू कह दे धक्के मार दिए, चली जा आड़े तै। ए रही रे, तू और तेरी माँ, थारी ए चालै घर में। सारे पत्ते पीले। डिम्पल है। भाभी। हाँ। वा नैना तो गाम जा रही है, पाँच चार दिन खातर बाबू नै आड़ै राख लियो। हम क्यों राखां? आड़ै तै तो मरोड़ करके गया था, अर इब गया है तो राखो। मन्नै बेरा है वा जा क्यों रही है, कदे सेवा पाणी करनी पड़ जा। तो सेवा पाणी नै के हम नाटां हाँ? अर छोड़ दे तो भाई, मेरी सासू बीमार हो गई थी, ज्यां तै गई है वा, अर आ जाएगी पाँच चार दिन में। आप ही तो न्यारे न्यारे हाँ। बाबू तो अपणा न्यारा कोनी, इसा ए तेरा, इसा ए मेरा, आड़ै रह लेगा। भाई। बस है। क्यूकर रह जाएगा? इब आड़ै पां कोनी टेकण द्यूं, आई समझ में? तू भी तो उसे का लाल सै, कर सेवा, रोटी कोन्या बणती। मैं रोटी बनाऊं, आदमी रोटी बनाया करें के? ओहो, अच्छे अच्छे आदमी रोटी बनावै हैं, जब लुगाई घर तै चली जा है, होटल में तै ल्याया करे के फिर तू? जा ना तू, मैं तेरे तै बातें कोनी करदा, मैं तो इसी कारण आया था। अरे ओ रांडिया, बोलदा है कोनी। ओ, घणा ना बोले, ना मुंह पर रैपटा मारूंगा के चक्कर में। क्यों मारेगा? क्या था, मेरे घर में खड़े होके मन्नै सुनावैगा? फिर तेरा बाप कोनी के हो? तेरा बाप कोनी, तू कर ले। तेरा बाप कोनी, मैं तो करूँ हूँ। या दादागिरी ना अपणे घरां दिखाइए, आई समझ में? तो चार दिन आया था, तू चाल ना यार, बकवास कर रहा। तू फालतू ना बोले। ना तो के करेगा? के करेगा? इसे केस में फंसाऊंगी, चाकी पिसेगा। आई समझ में? आया बाप का इजला। और के कर सके तू? यो कर सके है? तू जा। यो इसी कह रही है। 36 कुत्ते हांडैं तेरे जिसे। अरे इतना ही मेर आवै ना, तो राख अपणे बाप नै, क्यों भेज्या करै आड़ै? जब तो मुंह उठा के भेज दे हैं। बस इब गया। घटिया लीचड़। बोलण का ही ना बेरा। तो धमका तो दिया, और के करूं? के धमका दिया? ये पत्ते तो तोड़ दे बे। तोड़ ले अपने आप। हो मात पिता नै जन्म दिया। कित गया था भाई? डिम्पल कान गया था बाबू। उड़ै के लेण गया था? आड़ै रोटी आली समस्या हो रही थी, तै तो उड़ै खा ले यार। कोई टूक देगा जिद्दे खाऊंगा उड़ै। धक्के मारे तेरे याद कोनी? सारी याद है। फिर आड़ै भी तो कोनी बणदी, वा जा रही है। उसकी माँ की आसंग होई कोनी है, आ जा तो वा। फिर इतने इतने दिन डट्या करेगी कोई? दलिया बना दूं के? दलिया बना दे भाई, काल भी दलिया ही बनाया था तन्नै। तो मन्नै के रोटी बनाणी है बाबू? रोटियां बिना पेट तो कोनी भरदा। ठीक सै बाबू, तन्नै भी नखरे आवैं हैं, जिसी सै उसी खा ले। मन्नै कौन से नखरे कर दिए भाई? तू कहण लगा दलिया तै पेट कोनी भरदा, होटल में तै मंगवा दूं फिर। नू क्यों बोला भाई? मन्नै इसा के मांग लिया होटल आला? तू कहण लग रहा, रोटियां बिना पेट कोनी भरदा, और के मांगेगा इब? मन्नै बेरा है भाई, बूढ़ा माणस सबनै भूंडा लागण लाग जा है। क्यों, किमे काम का तो सूं कोनी मैं। तो बाबू भाषण तो दे ना, खिचड़ी बनाऊं चावलां की, ठीक सै, या तो खा लेगा। मन्नै भूख कोनी भाई, तन्नै खाणा हो बणा ले। तन्ने तो सत पकवानी चाहिए। रोटी ए कोनी, किसी सत पकवानी खुआओगे तुम? तू अपना फर्ज बेशरम हुआ पड़्या हूँ अड़े। ले बाबू, दलिया खा ले। फेर दलिया? अरे दलिया देख दी, मेरा उल्टी पड़े है। अर तू यो ए काम कर दे है। तो बाबू यो गेर दियो हूँ, बण ज्या है, और क्यों मन्ने बनाणा कोनी आंदा। मेरे पै कोनी खाया जाओ, डांगर पशु थोड़ी न हूँ, मैं भी इंसान हूँ। बाबू खाओ तो खा लिए, पनीर मेरे पै भी कोनी बणे। आड़े धरया है, ठीक सै, मन्ने मैं काम भी करणा है। तो चटणी बणा के दे दे। चटणी भी कोनी आंदी मन्ने, रोटी कोनी बनाणी पड़ेगी, चटणी बनाऊंगा तो। यो है रोणा है तेरा, मन्ने कोनी खाणा दलिया यो। भूखा मर फिर। क्यों भूखा मरूंगा? डिम्पल धोरे चला जाऊंगा। जा, बिगड़ जा, तावळा जा। तावळ करे, मैं खा ल्यूंगा, मन्ने बनाणा कोनी बड़ा आसान है। के बात, जमा ए शर्म कोनी के तेरा, हाथ पकड़ के नू धक्के मारण लाग रहा? मेरा किमे हक कोनी के इस घर में? मन्ने धक्का कड़े मार दिया, नू ए तो करे है, तू जा, चले जा। चला जाऊंगा। अरे इब आऊं भी कोनी तेरे। ओ बाबू, हाथ जोड़ूं, पां पकड़ूं तेरे, जा चले जा, ना आइए। जमा ए शर्म कोनी। तन्ने ये छछरा है, नुए डिम्पल के लर नुए आड़े, चला जाऊंगा, फेर कोनी आऊं। सामने दिखाई दूंगा, फेर आ लेगा तू। ये तो छच्छर सामने दिखाएंगे। जा चले जा, जा, दिमाग खराब करण लाग रहा। कोनी खाओ नहीं हो? कुत्त्यां के गेर दे इन्हें। क्यों गेर दे, मैं खा ल्यूंगा। बदल जावेगा तू, नहीं थी खबर। बाजार में बहू ए, डिम्पल है। के जी नसा क्यों रे बाबू, लेर मुंह ठा के घर आ जा है। इब दो दिन भी ना रुक्या गया के उड़े? ए, वो नैना गाम जा रही है और बजरंग सवेरे भी दलिया, दोपहर भी दलिया, सांझ भी दलिया, कोनी खाया जांदा मेरे पा, रोटी पो दे। तो बाबू मटर पनीर कौन खुआवा तने? मन्ने के मटर पनीर मांग्या बेटा, दो रोटी पो द्यो। बाबू, क्यों अपना जीना हराम कर रहा है? तने जात खराब कर रखी है। हमने भी शर्म आ बार बार कहते ना, पर तेरे शर्म नहीं। एक दिन सुक्का सास के ले लिया, सर पा के खड़्या हो जा है, मर जाएगा अगर दलिया खा लेगा तो। तो बेटी दलिया मन्ने सेध है, वा नैना आ जाएगी दो चार दिन में, मैं उड़े चला जाऊंगा। या कौन सी नई बात बता दी बाबू, दलिया सेधा है, वो तो सेहत खातर अच्छा हो रो है। हमने ठेका ले लिया इसका तो, इसके टीकड़े हमने पाथणे हैं और कोई कोनी बनावे। वो तो बहाने बना कर अपनी लुगाई ने काढ दे हैं, कदे किम्मे, कदे किम्मे, आज उड़े जा रही, आज उड़े जा रही है। ओ बाबू, मेरा बस लेने दे तू, क्यों उजाड़े है? बेटा, मैं उजाड़ूं तेरा? उजाड़े है, तीसरे दिन आके खड़ा हो जाता है। अरे बाप के दो टूक हो रहे हैं, दो टूक। जा बाबू, अड़े कोई जगह कोनी तेरे खातर। डिम्पल, मैं कित जाऊंगा? धक्के भी क्यों मारे, तेरा बाप सूं। तो के करूं, मजबूर हो रहा हूं धक्के मारण पे। नीने पड़ू कुआ, नीने पड़ू खाई। आराम तै चल्या जा, मत म्हारे हाथां तै पाप करावे, जो पड़ोसी नू कह कि बाप के धक्के मार दिए। जा बाबू, तेरी भलाई भी इसे में और म्हारी भलाई भी इसे में। जा बाबू। जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। नू मानेगा यो? इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। तो जी आड़े तक काम चाल जाएगा, भेजनी तो पड़ेगी, चाहे इब भेज दो, चाहे महीना पाछे भेज लियो। चाल जाएगा इसका तो काम है। वो बुढंगड़ ने काढ दे उस घर तै। बड्डा बेटा एक और रहा उसका, उसका कोन जांदा वो। रपिये तो देणे हो, जब तलक दे ही उन्हें दिया हुआ। और टीकड़े खाणे हो, जे मेरी बेटी ने दुखी करे। ओ बेहुदी, ये ओली बात क्यां की करण लाग रही है? कम से कम नू तो देख ले, बटेऊ आ रहा सै। तो बटेऊ ने के कहूँ मैं, इसका बाप ने कहूँ हूँ। काढ दे उसने, ना गोली गाली दे दे जहर की। और बाबू, उसकी मेर लेके ना मेरे ते भी तो सुना देवे है। सही कहण लाग रही है माँ। रहण दे, मन्ने आच्छी ढाल बेरा सै, जितनी तू भली सै और जितनी तेरी माँ भली सै। और हम तो माँ बेटी सींग मारां थारे, राखी कह दे तो भुंडे लागां हां। माँ, जीजा लेण आ रहा तो इसने घालती क्यों ना? आड़े के करेगी इसका? तो तेरे के मैं पैर पे पैर धर रही हूँ, जो इतनी बोल रही तू? क्यां ते बेबे, म्हारे ब्याह को तू रोज जूत बजवा दे है, मैं कित जाके मरूं बेबे? ए भाभी, तेरे ते तो ये जोड़े हाथ, अपने भीतर चली जा और अपने लोग के लिए बचा। क्यां ते चली जा? ई घर की सदस्य सै। फेर सत है, घणी बोलेगी बीच में, दादी कोना या इस घर की। हक की बात करण लाग रही सै, पर तेरी आंख्यां बेरा ना क्यां की पट्टी बंध रही सै। तू रहण दे, कर सै हक की बात। काम कर ले तेरा, फालतू बोली ने तेरा रैपटा दूंगी वाला हाथ का, आवेंगे 32 बार। ए माँ, मेरी बात सुन ले। इब उड़ै रहंदा भी कोनी बाबू, भाई कान जा रहा है। फेर आ जाएगा दो दिन पाछा, उन्नै भी बेरा लग जाएगा जब वो आगी। तो मैं नू के धक्के मार दूं? नू आओगा तो टूक देना ही पड़ेगा। मेरी छोरी की छाती ना फुकवावे, काढ दे उसने, किते मर मार के पा धरे सै के वो। रांड उसकी। पापा पा धरे सै, जीने ना देंदा। अरे माँ, वो भी राम तै दो रोटी खाओ तो मन्ने तो दिक्कत ए कोन्या। आके छेचरबाजी करण लाग जा, यो ना खाऊं, नू ना करूं। अरे तू बनाओगी ना, वो खा लेगा, तू चाल बस, तेरा हाथ जोड़ूं। बड्डे बुड्ढे का बालकां जिसा दिमाग हो जाया करे। तेरा तो कोनी, तू बड़ा समझदार सै, तू बूढ़ा कोनी। दिमाग छोड़ रख्या सै तन्ने। मेरी सुणो, भेजो कि मैं जाऊं फिर। ओ बेटा, ले जा, इन्हें तो मैं देख लूंगा अपने आप। क्या देख लेगा? क्यों? जाण क्यों ना देती इसने? धक्का धक्का लगा। इधर तो ये बात सै, धक्के तै कौण घालै है? अरे ब्याह दी थ्या दी, इब उसका घर वो सै। कोई ना माँ, चली जाऊँ, जब ये कहने लग रहे तो इतनी। जा, तैयार हो ले, जा तावली ही। मेरी बात सुण ले, चली जा। घणी एंटेन करे ना, तो ठा तेरा झोला अर आड़े पाएगी। मैं आपे सुलट लूंगी सारया ने। चल। अर तन्ने भी समझाऊं बेटा। ठीक सै माँ। ठीक सै माँ। राजेश, मैं घणा काल पा लिया भाई, ना तो यो राख के राजी अर ना यो, मैं के करूं? क्यां तै भाई, क्यां तै राख के राजी कोनी था मैं? अरे नू बताओ थाम, औलाद क्यां खातर जामै इंसान, ताकि बुढ़ापे में उसकी सेवा करे, उसने रोटी देवे, लेकिन ना, थम राख के राजी कोनी इसने। यो काम तो कोनी करदा राखण के। के कोनी करदा, इन्हें तो बता दो। के बतावां इसकी, बोल्या मैं कदे कहूँ दलिया कोनी खाऊं, कदे नू कहूँ मेरे खातर हलवा बणा दे, कदे खीर मांगे सै। बुढ़ापा में इसने पहलवान बणागा, के करेगा तैं? ये तो थारे है ना, टोंड रहे हैं नुक्स काढण के। बेटा, एक बात बता, सवेरे भी दलिया, दोपहर भी, सांझ नै भी, कै टेम खाऊं मैं? तो मिले तो सै किमे खाण नै, नू तो सै कोनी खाली पेट रहो। और भूखा मरण तै तो बढ़िया है, जिसा म्हारा ब्योंत करण लाग रहे, और के म्हारे सर पे चढ़ के नाचेगा। ए बोड़िया, इतना बोलना अच्छा कोनी। बूढ़ा आदमी का मन बालकां बरगा हो जा सै। तो कोई बात ना, अपने घर में चलाइए। और जै इतनी ए मेर हो ना, तो ये बुड्ढे ने अपनी गेला ले जा। ले जाऊंगा, फिर थारी आंख्यां में डीठ आ जाएंगी। हाँ, म्हारी आंख्यां में डीठ कोनी आवे, तेरी आंख्यां में डीठ ले देगा यो, कर कर के फरमाइश। अरे इन्ने तो बेरा जब लागेगा जब भूखा मरेगा। बेरा थामने भी लाग जाएगा। घर में कुत्ता हो ना, वो भी चला जाता, उसकी कमी खला है। अर यो तो इंसान सै, थारा बाप सै। कोनी लागे बेटा इन्ने। तो चले जा फिर, ले जाएगा, राख लेगा, कहण लाग रहा अगला, हमारा पैंडा छूट जाएगा। एक बार थाम मेरे गेल ले आओ। हाँ, जा, जा। मेरा कहना मानो। यो खुआवा तन्ने बादाम मूंगफली, इस गेले चले जा। घणे ना बोलो। हम सही कहण ला रहे हाँ। पछताओगे बेटा। जा। हो मात पिता ने जन्म दिया, तू अपना फर्ज निभाइए रे। बजरंग भाई, चाला हो गया। के हो गया इसा? वो बाबू गौशाला में है, मल्लू बतावै था, गौशाला में नाम करवाओगा सारी जमीन। थारी वजह तै गया है के? म्हारा जम्मा उजाड़ दिया था, एक आधी बार थारा भी रोटी खा सका था। तो अगला मान्या तो कोनी, नू बोला मैं तो बजरंग कै रोटी खाऊंगा। रहण दे ना, क्यों झूठ बोलो हो? हमने तो बतेरी सेवा करी है, तेरे तै कोनी हुई, आई समझ में? और थमने सेवा करी है? हे, क्यों ना करी? तेरे पंखे पाट गए, जब मैं तो मुंह उठा के आया था, बाबू ताईं रोटी बणा दो। क्यां तै साफ ना कहती, तेरे तै ना दी गई दो रोटी, थारे दूभर होई थी उसकी रोटी। रहण दे, यो नाश भी तेरे कारण हो रहा है। जै तू रोटी दे दे ना, तो बाबू आज गौशाला में जमीन देता ना हांडे। तो तू राख लेती संभाल, तू है बड्डी सै। चुप हो जा भाई, मेरी बात सुणो, आड़ै लड़ण में किमे कोनी आवे। चलो देख लो, दिखा, मान जा तो बाबू, गौशाला में चलो, आ जाओ। ओ गौ माता की सेवा करियो, थम भारत के नर नारी। चारों वेद बड़ाई करते। बाबू, हाँ के है यो? हम तो कित कित टोह लिया। छोड़ दे इसने। या तेरी उम्र है काम करण की? के बात है? बात के होती? चाल घर ने। बुढ़ापा में बता तू काम करे है। और के बाबू, तेरे दो दो बेटे रहे, दो दो बहू रही, फिर भी तू आड़ै काम करेगा, वही मजदूराई ढाला। हम करांगे बाबू तेरी सेवा। तन्ने भी किमे कहना भाई? बाबू, मानूं गलती होई है म्हारे पे, लेकिन नू काम करदा म्हारे पे कोनी देख्या जा। घर ने चाल तू। ठीक। तू चुपचाप क्यां तै खड़ी है? तू भी बोल। बाबू, सही कहवै हैं ये, याड़ै तो संभाल भी ना हो आपकी, अर घर नै तो हम संभाल भी कर लेंगे, चार चार जणे जो हैं, अर घर नै तो सेवा हो जाएगी बढ़िया तरियां। वाह बेटी वाह, जिसके दो दो बेटे और उसनै एक टेम की टूक नहीं, और आज वो टूकां की बात कर रहा है मेरे गेली। जाओ, मैं ठीक सूं। बाबू, गेली लेके जावांगे, नू कोन जावां हम। हाँ बाबू, एक गलती तो भगवान भी माफ कर दे है, और तू तो फिर भी म्हारा बाप सै, हम तेरे पैर पकड़ां बाबू। हाँ बाबू। चल ना। चल ना। चल ना। खड़े हो, खड़े हो, खड़े हो, तेरै एक बात बताणी है। जब तो बालकां के ऊपर माँ बाबू का हाथ ना होता, घर घर ना रहता। बात सुण बेटी, अर तू भी सुण। ईब जो बात कहूंगा ना, वा सुण के ले चालो, फिर देखूंगा थारे में कितना हौसला है। पिता भगत हो, पुत्र भगत हो थामी। जो जमीन जायदाद, जो घर मेरे नाम है, मैं वो सब गौशाला के नाम कराऊंगा। इस सच्चाई के साथ मन्नै घर नै ले जाणा चाहते हो तो ले चाल सको हो। बाबू, तू तो करवा देगा, फिर हम के खावांगे? के म्हारे बालक खावेंगे? और म्हारा हक कोनी के जमा भी घर में? या ए बात दोनों कहण लाग रहे हो। इस्से बात तै दुखी होके मैं यो काम करूंगा। क्यों, थमनै बाबू की जरूरत कोनी? बाबू के किल्यां की, बाबू के घर की, उसकी जरूरत सै। अपणे लोभ में आए हो, बाबू नै लेण कोनी आए थम। तो बाबू, नू बता ना, तन्नै के मोल ली थी? मेरे दादा की थी, उसके दादा की थी, उसके दादा की थी, नू ए तो आंदी गई है। मन्नै तेरे दादा के धक्के कोन मारे, मरणा मर गया, बुढ़ापे तक सेवा करी उनकी, कदे उल्टा जवाब नहीं दिया। अर मेरे टूकां नै लाले हो रहे हैं। बाबू, इब या गलती माफ कर दे। या गलती दोबारा कोनी करां, तेरे चरणां नै धो के पीवांगे। जिस तरह तू कहेगा ना, हम नुए करांगे बाबू। बेटी, उस घर के मालिक ये कोनी, थामी हो। अर थारे दोनुआं के रंग मन्नै अच्छी ढाल देख लिए। तो बाबू, यो करणा के जरूरी है? इब कर देंगे सेवा, चाल पड़ो थम। हाँ बाबू। नू कहा करै, जो आदमी दूध तै जळ जा नै, वो लासी नै फूंक मार के पिया करै। अर मैं खुश हूँ, थम चले जाओ। ना बाबू, चालना पड़ेगा बाबू तन्नै। चालना पड़ेगा बाबू तन्नै। बाबू, हमनै तेरी जरूरत सै। बेटा, फेर कहूँ हूँ, थमनै मेरी जमीन की जरूरत है, मेरी नहीं। ना, ना बाबू, हमनै तेरी जरूरत सै बाबू। हाँ बाबू। थम कुकर भूल गए रै, पढ़ाए लिखाए, ब्याह दिए, थ्या दिए, सब के जोगे कर दिए, ये मेरे टूट गए तो दो रोटी नहीं दे सकते मन्नै? बाबू, तू चाल तो, तू कहेगा ना तन्नै वा चीज देवांगे। और आसपास न्यारे भी कोन रहवां, कट्ठे रहवां एक घर में। चल बाबू। एक गलती तो बाबू भगवान भी माफ कर दे। चालो नै। बेटी, दुनिया में हमेशा नुए क्यों है, बड्डा नै झुकणा पड़ै है। पर आज मैं वा बात झूठ साबित करूंगा, यो हनुमान कोन झुका है। जिन पां आए थे ना, सीधे हो लो। अर कित्ते कोन जाऊं, के देखण लाग रहे हो मेरे कानी? चलो। बाबू। बाबू। उन बाबुआं जिसा कोनी मैं। औलाद झूठे आंसू दिखावै अर वो बहक ज्या। सारी जमीन आड़े नाम कराऊंगा। तो गलती मानण तो ला रे बाबू। मन्नै कोनी सुणनी। बाबू, एक बार सुणो तो। हाथ जोड़ां आपके आगै। बाबू, नू ना करो। आड़े रहूंगा अर थमनै फुट्टी कौड़ी भी कोन मिलै। दर दर की ठोकर खाओगे ना, जिस समझ में आओगी थारै। बाबू, इतना जहर नहीं पाला कर भी। नू तो बाबू हम भूखे मर जावांगे। मेरा भामें जी आज मर जाओ, मन्नै थारी शकल कोन देखणी। चलो। भलाई के काम उसका ही नाम रह जाएगा। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। राम राम दोस्तों, आज हमने के दिखा है भाई, सारे तो नहीं, घणखरे इंसान इसे हो रहे हैं, बूढ़े हो जाएं फिर उनकी सासू ससुरे की सेवा कोनी करदे। और भाई वो बूढ़े हैं बेचारे, कदे उस कानी गए, कदे उस कानी गए, राखै उन्नै कोई कोनी। जो हमने दिखा है इसमें, ना मन्नै राख्या, ना डिम्पल नै राख्या। हाँ, फिर बात आवै है जमीन पे। जिब दिखा रे बाबू तेरा है यो, इस आला हक तो तेरा आणा चाहिए। तो भाई या बात गलत है, या हमने करके दिखाया है, बाबू ने आखिरी में दिखा दिया यो हक किसका जाना चाहिए। क्यों बाबू बताइए किसका जाना चाहिए, सेवा नहीं करें तो? गौशाला में जाना चाहिए भाई, उनका भी अक्कल लागनी चाहिए जो बेटे अपने माँ बाप के लिए करे हैं। सही बात है भाई, अक्कल आनी जरूरी है। और भाई हम तो या कहवां हाँ, जिब रोटी नहीं दे सकते तो जायदाद क्यों दो भाई उन्हें? सेवा नहीं करेंगे तो क्या फायदा भाई उस औलाद का? कम से कम उधर हम तो काम आओगा। सही बात है भाई, तो म्हारी या कोशिश थी, हमने करके दिखाई है भाई। बाकी भाई थम देखो, घणे स्याणे हो। जय हरियाणा, जय भारत।